नासिम ब्रेकिंग न्यूज़ से अवांखे अपडेट कंदालू तो सिंध हाई कोर्ट में नैब रेफरेंस से ॿुधणी थी आहे। अॻूणो वॾो वज़ीर काइम अली शाह अदालत में पेश थियो आहे। वकील जो चवणु आहे त रेफरेंस दाख़िल थी चुको आहे। काइम अली शाह जो नालो नाहे। अहम ख़बर अवां तक पहुचाई पिया। सिंध हाई कोर्ट में नैब रेफरेंस से ॿुधणी थी आहे। अॻूणो वॾो वज़ीर काइम अली शाह अदालत में पेश थियो आहे। जॾहिं त वकील मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त रेफरेंस दाख़िल थी चुको आहे। काइम अली शाह जो नालो न आहे। जॾहिं त नैब पारां मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त काइम अली शाह ख़िलाफ़ जांच जारी आहे। रेफरेंस दाख़िल कयो वेंदो। जॾहिं त अदालत बयान ॿुधण खां पोइ जांच ऑफिसर खे अॻभराई रिपोर्ट पेश करण जो हुकुम ॾिनो आहे। अवांखे अपडेट कंदालू। अहम ख़बर आहे त सिंध हाई कोर्ट में नैब रेफरेंस से ॿुधणी थी आहे। अॻूणो वॾो वज़ीर काइम अली शाह अदालत में पेश थियो आहे। वकील जो चवणु आहे त रेफरेंस दाख़िल थी चुको आहे। काइम अली शाह जो नालो न आहे। जंहिंजे जवाब में नैब जो चवणु आहे त काइम अली शाह ख़िलाफ़ जांच जारी आहे। रेफरेंस दाख़िल कयो वेंदो। अदालत बयान ॿुधण खां पोइ जांच ऑफिसर खे अॻभराई रिपोर्ट पेश करण जो हुकुम ॾिनो आहे। हिकु भेरो ॿीहर अवां ताईं अहम ख़बर पहुचाई पिया। सिंध हाई कोर्ट में नैब रेफरेंस ते ॿुधणी थी आहे। अॻूणो वॾो वज़ीर काइम अली शाह अदालत में पेश थियो आहे। वकील मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त रेफरेंस दाख़िल थी चुको आहे। काइम अली शाह जो नालो न आहे। जॾहिं त नैब पारां जवाब में चयो वियो आहे त काइम अली शाह ख़िलाफ़ जांच जारी आहे। रेफरेंस दाख़िल कयो वेंदो। जॾहिं त अदालत बयान ॿुधण खां पोइ जांच ऑफिसर खे अॻभराई रिपोर्ट पेश करण जो हुकुम ॾिनो आहे।